एन तो रोहिदास गढ़ माँ केरका लेकिन कचनखर नर की चित्रंजन बाबा सर सुनीता घर कि पंचू बाबा घर एड़पानो धर्मगुड़िया कमोर एंगन रोहिदास गढ़ की करण बाबा एंगन सवारी नंजा और 1.5 घंटा आवाज नंजा तब 2 रोज की बात नु और सच की झूठी के चित्रंजन बाबा सामने रही करण बाबा बाद कि एंगन भी आवाज चीज एंगन जगह बाचा और चित्रंजन बाबा जी भी आवाज चिया दान सोमवार उल्ला राजा बाबा नाव चिच्चा बा चिच्चा तब एन बहुत खुशी खुशी बहुत खुशी थी राधा ने आलारिन सेवा नाना के बहुत एन खुशी राधा ने और आलर बानर कथा तो लेंगन एंगाए सच्चाई नु अकुन पैसा इसते बरी और इसते नानी धर्म करम नु एन मनो होरमार की बाजार नु सब्जी की रेट खतर की किरकिरी लेकिन एन उनके किसान की रूपे खेती नंदा लेकिन एन एंगाए जितना भी पार परिवार में पद्धति जितना बरोर 8 रोज एन कमाबाज का दान आदि मौका पोलोर अन्य चाले धर्मेश बाबा इंगा के चाल दास आलर बानर की इंद्राचियो धर्म कर्म इंद्राचियो लेकिन सच्चाई नु एक एक से बात चित्रंजन बाबा अन्य लेखा एक सचमुच नु इंधन सोचोन आदिन पूर्ति नडोचियो एवं चालायो इन्ने गए दूसरे कसनकरी तो अकुन एन पूरा पत्तन में कदा और एन पूरा जुगाड़ नंज कदा और अनविश्वासी थी ठुकुर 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 बचकना और आसान हो आरखी जरा रहना थी होरमानी ए बहुत जरूरी थी इंगन में कदा अन्य बार की होरमा जुटोर कालो तो धर्म करने का खोखा किरदार ईसानो चालायो धर्मेश बाबा इंगन धरती से कानून पैदा नंदा नंदकदा आला जुटनर की कानून का कमनार चालायो धर्मेश बाबा इंगन टेंगर राजा बटकिनो और ना जीवा की एकता ना के 50-60 गो आला रिनेन हर इतवार उक्ता लिखन और सभा नमस्कार करनी ना मीटिंग वो कल तो एंगा जब मीटिंग तोड़ना तो चाला ये कल शराब चाहिए ना देते चादा जब 50-60 हुआ आला रोकल यार उसके बाद में टुल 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 टुलमुल होते होते 10-12 बार 4 तो समझा के कल चाला शराब चाहिए थी इन मानू खिकदान लेकिन अगर जियानो चाला धर्मेश बाबा राधा तो जब मीटिंग टूट रहा गिरा तो चाला इंद्र बाचा हमारा मीटिंग टूटेगा अन्याय चाहेगा हमारा मीटिंग के तोड़ेगा वो बर्बाद हो जाएगा गांव में चोर होगा सबका सिगड़ी बंद हो जाएगा बाप को बेटा पीटेगा। तब इस तरह का अगर आज हमारे घर में विरोध करे वाला कर चाला जो शराब भी दे सकेला तो उकर जब बतालो से कहानी ने बहुत सारा नुकसान हो गया तो एक खान मके फिर अगवा के रूप में खन चाले धर्मेश बाबा हमार सर आंगन में खड़ा हो है। आज हमरे मान दुख और सुख ने तकलीफ ने अब तो आज हमार आवाज से हमार वाणी से देश विदेश कर शांति पूर्वक शांति हो जाए। रात दिए खाने हमार नाती चिलचिला थे बुखार से और कहले कि झाड़ दे मैं तुरंत झाड़े लगल मौके सवारी हो गया और विदेश में दिल्ली का बात है दिल्ली उमर नाती चेव चेव कांदत रहे छोटे नातनी ऐसे तुरंत शांत हो गया बाबा तुरंत बुखार रहे उतर गया कहला तो ऐसा आज विश्वास करके हमार अंगना में सब का दया और दवा आज हमार पंचायत है अगर दूर दराज से नहीं होगा से आज आज आ होगा से सुनवा आए हमार परिचय है यह कि बरगांव बुड़ू टोली पंचूरा है सतयुग का भी मेरा दूसरा जन्म है। अगर मनुख मेरे से इंसान हो जाएगा धरती सतयुग हो जाएगा इतना तक गारंटी पूरा जिला में चिल्लाते हैं। तो सेले माने को जाने का ये नहीं सोचा कि वो भी मन के ही के वो भी मन के ही के आज चित्रंजन बाबा के बहुत बहुत खोड़ कर लाए बहुत देश दुनिया ने खोड़ कर लाए आज जिसे करते उसे करते बाबा आज धर्म कर्म कर बढ़ते जाते। अरे एक तो पीछे घूर लेकर होते देखो पास किया देता चित्रंजन बाबा के खोजो खोजो ताली। तो सेले आज सदा सत्य बने खाए। आज मो तो ये कहे चाहो ना, धर्म कर्म से भी बड़का है सत। सत को पहले जानो और उसके बाद में हमरा चाला माए सर न माए के इकर सिवाय फलना के दूसरा कर बोलक नहीं। मैं सब कर सब या दूसरा कर आयो के आयो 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 जितना भी आयो आयो के कुछ नहीं मिल लो, झूठो कर मोड़ के हिलाते रह गई। नहीं तो मैं चाला मुझे बचपन से आज शक्ति रहे। आज हमारे हे मकदा गांव ने जे तर चितरंजन बाबा गुरु आए से लखे एक ठो आए रहे जितिया राम और एक ठो आए रहे चिंतामणि दीदी, वो कुमारी लड़की रहे लेकिन शुक्र में चाल हमारे रहे। तो चाल हमारे चितरंजन अति जितिया और भाषण करला समाज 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 को ऐसा करना है वैसा करना है, समाज को ऐसा करना है। तो हमारे बाप मोरला सेकंड में नहीं कांद रहो, लेकिन जितिया और भाषण करला तो मैं कांदे लागलो। मुके सवारी वाला मकंदा में चिंतामणि दीदी के वो देखा थे कि हमारे बात के कोई सुना था कि नहीं सुना था, गांव से देखा थे। जब चिंतामणि दीदी के पारी जब आला ने ध्यान अनो के माँ खाए तुरंत कहला को मैं 11 बजे घर आलो, 12 बजे रात तुम्हारे घर में आंगन आके खड़ा हो गया चाला मैं 20 साल के बाद तल कर बाद खड़ा हो गया। मोके चाला चाली बात पानी this गए कहा तो ई डायरेक्ट दिया था कि निकल गया पंक्ति मार के बैठ के मैं चाला से बोले लागलो। ओकर बाद में ए दे करे तीजो में यहाँ है ओकर घर में गेलो चौकदार दा इंद्र बादे हो बाली this गए चाली चाला ये बच्चा आज जो शक्ति 20 साल के बाद में आज और फिर हमारे दोहरा का लग। तब ओकर बाद में तीजो के कहलो में है मैया चालू नाम ची के नाथ मुदेंद्र हमारा नाथ मुदे के चेंगरा पे से लेफ्टन चोन आज चाल 20 साल के बाद में तीजो आज चाल आज ओकर पानी ढाला थे। ओकर बाद में एक ठो घर में कोई तरह कर में मीटिंग चला तो के घर में लड़ाई झगड़ा तू कैसे मैं मन नहीं बुलात रहूं तो ऊपर दरवाजा ले गला इंसारा और कहा थे गुस्सा का सुरम्बा बेटा। तो ऊपर घर चल गया ऊपर दूरम ले गला तो पेशाब करेगा निकल देगा दूर खड़ा क्या करे बुच्चे दाई इंदर बादे को ऊपर मजाक के के मिला अलग दिल के बेंजान साली चुन जाके चोराए कहलो के हम पूरा लड़ाई झगड़ा छेड़ गया। सब सुनने वाला और जानने वाला और झगड़े वाला ये जहाँ मैं झूठ बोल तो परमेश्वर है। अब मोर नाम के हेटे पांच और परमेश्वर के पंचू नाम दे केकरो नाम जात देखा मैं शेर में पांच कर काम करो ना। तो जब लड़ाई झगड़ा छेड़ गया लड़ाई झगड़ा छेड़ गया तो कहा था ऊकर से ना बोलबे ऊकर से ना बोलबे ऊकर से बोलेला ऊकर से ना अथी ओकर भात ना खाबा ओकर पानी ना खाबा। और मोर काका भाभी के एके घर रहे और मोर भतीज भी और मोर दादा मन भी कुदाए वाले एके घर के रही की हम के गांव से बोले नहीं देता है वहाँ मन सब आदमी ये रहा है बोरिया भी सांग लाग गया दूसरा गांव में 1 साल अंजखांज हो गया 1 साल अंजखांज हो गया। ओकर बाद में मैं बोरिया टोली बारी में गेलो बारी में एक कोड़ी उत्तर मुंह करके गिरा लो पश्चिम मुंह करके कोड़ी गिरा लो मुँह के चाले सवारी कर ला। छोटा मोटा झगड़ा बुझाता है बेटा उसको गांव से खेद दिया है, हम लड़ेंगे हमको खेदेगा बेटा, गांव तो बर्बाद हो जाएगा बेटा। अब कौन हमारे साथे बोलते हमके पता न थे। फिर और मुंह बंद हो गया दूसरा कोड़ी और गिरा लो और कह छोटा मोटा झगड़ा बुझाता उसको गाँव ऊपर तो मोबाइल उत्तर में तंगुआ ऊपरे छोटा मोटा झगड़ा बुझा तो गांव से खेदे उसको हम लड़ेंगे हम लोग खेदेगा दूसरा गांव खत्म हो जाएगा बेटा के बोला था हमको पता नहीं। और फिर मुंह बंद हो गया तीसरा कोड़ी गिरा लो नाचवा करते कहना है बेटा कहते के बोल पता नहीं हम नाचवा के का कर सको मैं नहीं जानो कोड़ी के बोलो और मैं चलो बोरिया टोली थी ना जेकर शाम दोस्ती रहा है तो मुंडो घरे और यार मोर शरीर में तो ऐसा भावना हो गया क्योंकि गांव से कुदा गया मोए लाड़ू मोके कुदा मैं उके उके कुदा गांव तो खत्म हो जाए कहेला उमन सवाल नहीं डालने कि के कारण से निकाले ठीक कह दे अगर कोनो सवाल डालते हैं चालेगा और बुद्धि बताता। और एक जगह आलो तो काका अति बापे बेटा कांधा कोड़त रहे एहो भती मोर साली में से भावना गांव से कुदाई गया मोके मैं लाड़ू मोके कुदा और के लाड़ू के कुदा गांव तो खत्म हो जाए। तो ना जो का एकता करे कहते ओहनी पूछे कि के कहत से नहीं ठीक कहले के जगह ओ ठीक हो गया। दातुन करे आलो ई कुया ठीना फिर कुया ठीना दातुन करे आलो तो एक तो दादा रहे डेट के गलत उके कहलो कि दादा मोर शरीर में से सब भवना गयो के कांस पूरा मत पूरा पूरा दांत खत्म हो जाए। ओहो के कहलो ओहनी कहे ठीक कहले के गेला। मैं घर आलो खाना खाए बैठलो जाए के कमकर के सब जानल है जैसे जैसे बताए तैसे बात झूठ नहीं बोलबो। कमकर जाए के रखो सता सेलिम है समाज सेवी रहे बहुत समाज चित्रंजन बाबा सेवा करते सेवा के सेवा करते हैं। हे भगवान एमहे नामे तो तारो यहाँ कारा पूरा दादा एमहे नामे धरती रही और एन तो उरा उराव कथना कर गे एन बालन तेंगन छाला योइना धर्मेश ना करम बाबा उदास गणगी ए बेटी नहीं निन्ना एन पर कमोय और निंगा के सुख शांति अग्रो बेटी भाई की ना करम बाबा ना तीन दिन क्या उपास चिच्चा और इंद्रा चिच्चा एंगा के उनते दाना चिच्चा तीखिल चाउर एगो और वा चाउर दिलक और एक गिलास पानी दिलक। तो ए बाबा हे चाला माय हे चाला यो एन तो नी सकबो उनते तीखिल सी राग एन तो बोला ना यो इसका कुदर एका सोंगन हले बेटी निंगा के शक्ति और पावर चिया लगदम बेटी निंगा के उनते तीखिलु दाना दाना दी पूर्ति नानन बेटी सच मनु निना सात सात तेंके आयो झूठा भी राम के तेंगा। हाँ बेटी निंगा के रुदास गण घी करम बाबा शक्ति और पावर चिया बेटी एक उपास पिया चिचके अन्य लेखा निना शक्ति और पावर चियो और एक लेखा निना हमारे भाई धर्म निना एक सवाल लगला आलर ए भाई आलर निना हमकर से पछली राना इसके नो आगे बढ़ दो एका उना ए भाई समाज पर दो ए भाई आलर एका लेखा नेड़ो मेड़ो बनाय आरिना दोसर धर्म नो इयाई दिना ना अपना धर्म करंगी इयाई ना ना एका से ना एका से चाला योगी शक्ति रे एका लेखा ना एका से उपास चिचाएंगा के और को चलना डोला था उनटे चलना चिचकिरा चारिना एका से ना तीन तीन महीना एक दिन का उपास चिचा सरना आयो अरे तो इंद्रा हूँ कोना नहीं जाना तो से के नहीं बोलते बोले ले और चारा यो ना एका से उनटे चाना बेटी एका से चाना मोको ना यो और एका से रोन और राजकानी ना एका ही उपास नंजकान are बेर नंजकान और तीन गो फाल चिचा are बेर एक बेर नंजकान और उनटे डुमरी की फाल चिचा एका से डुमरी की फाल चिया लग दिया जो एम्हा गुरुवर बेटी पुरखा था डुमरी की फाल मौका लग लिया और एका से हमने लेकर निकल गए डुमरी की फाल चिचकार काई के चाला योंगार शक्ति चिचा उनटे फाल चिचा डुमरी की फाल और अभी अभी मान जा होले रोहिदास गुरु ओन ओन दिना एक दिना उपास राचा हरिना सिरा सितानो एक दिना उपास राचा हरिना एका सिना उपास चिचा रोहिदास गांधी बाबा और एका सिना उनटे देखे चिचा और उनटे घे ओन गिलास आम चिचा और एका से ओन आयो एका से कुदन आयो एका संग होंगे लेन का चूर बैठी दाना दाना तो पुत्र नानो बेटी सचमुच निन्ना सच भी दहल तेंगला नन बेटी एका सिना हे महागुरु बाबा चित्रंजन गुरु बाबा घे चावने चावने का लगदान इना पिटकी आयो हम मुनि धरती ता पिटकी आयो घे एका लगन धर्म पिटकी आयो घे नामे दिना संगे संगे पाचे पाचे कोखा कोखा एका एका लगदान आ रखे वगे सुख शांति ना हकराली आ जवान के हकराली मांजू आयो घे कोखा कोखा जरूर करदान आ लगे वगे शक्ति पावर हकरा लगी सुख शांति की चारों कोणाती चारों जगह लेके उला ना नाली चित्रंजन हती। जय धर्म जय धर्म जय धर्म। बस।